ٹی وی اور آپ کے سٹی پوری دنیا اسلام قبول کرنے سے کوئی روک نہیں سکتا ہے۔ نمبر 1 سے سوال کیجیے۔ ڈاکٹر صاحب، میں آیا بہت کوشش کر کے اپنے دوست کے ساتھ میں، بہت مشکل سے، مجھے بہت شرم آ رہی تھی، لیکن مجھے آج میرا دوست لے کے آیا اس موقع پہ اسلام قبول کرنے کے لیے۔ میں بہت خوش ہوں اور مجھے کوئی زور زبردستی نہیں ہے۔ میں آج 15 سالوں سے سوچ رہا تھا کرنے کے لیے، لیکن میں شرما رہا تھا اپنے یہ چال لوگ سے، چال کے جو آدمی ہیں مجھے غلط سمجھے گے کہ یہ لڑکا اتنے سال سے رہا ہے، کبھی سوچا نہیں، آج یہ سوچ رہا ہے۔ میں نے اپنے دوست سے بولا تھا بہت پہلے بھی کہ مجھے اسلام قبول کرنا ہے، اس نے مجھے لے کے آیا۔ آج مجھے بہت خوشی ہے کہ میں اسلام قبول کرنا چاہ رہا ہوں۔ یہ حسین میرا دوست ہے، آج یہ مجھے لے کے آیا۔ مجھے اتنا خوشی ہے کہ مجھے آج اسلام قبول کرنا ہے کہ مجھے افسوس ہو رہا ہے کہ ہاں میرا دوست مجھے اچھی جگہ لے کے آیا ہے، کہ میں آج تک کئی مندر نہ کوئی مسجد کہیں میں گیا ہی نہیں ہوں، کہ مجھے کچھ راستہ ہی نہیں معلوم ہے، کہ خالی اتنا معلوم ہے کہ بھائی ہاں کہ میرے دوست میم بھائی ہیں، میں ان کی بہت تعریف اور عزت کرتا ہوں کہ ہاں بھائی لوگ سب جاتے ہیں، نماز وماز پڑھتے ہیں، میں یہ ہوں اکیلا کہ مندر نہیں آتا، کچھ نہیں جاتا ہوں، ان لوگ ساتھ رہتا ہوں، سب سیکھا ہوں، سب ساتھ میں بیٹھا ہوتا ہوں، لیکن مجھے ایک ہی چیز مطلب سمجھ آتی کہ میں بنوں گا مسلمان، لیکن مجھے کوئی ریئلی کوئی یہ تو نہیں کریں گے، تو میں آج ایک دم کھول کے آیا ہوں اپنے دوست کے ساتھ میں، مجھے اسلام قبول کرنا ہے۔ ماشاء اللہ، دیر آئی درست آئی۔ بھائی کہہ رہے کہ 15 سال سے وہ سوچ رہے تھے کہ اسلام قبول کرے اور باقی مسلمانوں کو دیکھ کے اسلام سے متاثر ہوئے، لیکن شرما رہے تھے کہ پڑوسی کیا کہیں گے۔ اور جیسے میں نے کہا، اکثر یہ شرم اور یہ حیا جو ہے یہ شیطان کی طرف سے، شیطان روکتا ہے کہ لوگ صحیح راستے پہ چلے، اور اسے روکتا ہے کہ اگر کریں گے تو یہ نقصان ہو جائے گا، اور اکثر لوگ اس کی وجہ سے صحیح راستے پہ نہیں آتے۔ الحمدللہ آپ نے ہمت کی، اور میں دعا کرتا ہوں کہ اللہ تعالیٰ آپ کی جدوجہد کو قبول فرمائے۔ آپ اسلام اپنے دل سے قبول کرنا چاہتے ہیں؟ ہاں میں پوچھنا چاہتا ہوں، آپ مانتے ہیں کہ ایک خدا ہے، ایک اللہ ہے؟ ہاں بھائی، آپ مانتے ہیں کہ بت پرستی مورتی پوجا غلط ہے؟ غلط، ایک دم غلط۔ آپ مانتے ہیں کہ محمد صلی اللہ علیہ وسلم آخری پیغمبر ہے؟ ہاں ماشاء اللہ۔ آپ اسلام اپنے دل سے قبول کر رہے ہیں؟ ایک دم دل سے، کوئی بھی زبردستی کوئی نہیں؟ زبردستی نہیں ہے۔ آپ کھلے دل سے اور کھلے کھلے دل دماغ سے؟ ہاں، کوئی بھی زبردستی کر رہا کوئی ہے؟ زبردستی نہیں، مالی دباؤ، کچھ نہیں، فزیکل پریشر؟ کچھ بھی نہیں۔ ماشاء اللہ ماشاء اللہ۔ تو انشاءاللہ میں کلمہ دہراؤں گا، عربی میں آپ بھی اسے دہرائیے انشاءاللہ۔ اشہدو اشہد اللہ اللہ الہ الہ الا اللہ الا اللہ واشہدو واشہد ان ان محمدن محمدً عبدہ عبدہ ورسولہ۔ ورسولہ۔ میں شہادت دیتا ہوں میں شہادت دیتا ہوں کہ اللہ کے علاوہ اللہ کے علاوہ کوئی معبود نہیں، کوئی معبود نہیں، اور محمد صلی اللہ صلی اللہ علیہ وسلم علیہ وسلم اس کے ان کے پیغمبر اور بندے ہیں۔ بندے۔ ماشاءاللہ، آپ مسلم ہو چکے۔ دل تو آپ کا 15 سال سے کہہ رہا ہے، آج آپ نے ظاہر کرا۔ انشاءاللہ اللہ تعالیٰ آپ کی جدوجہد کو قبول فرمائے، اور میں دعا کرتا ہوں اللہ سے کہ آپ کے مشکلات کا حل فرمائیں، اور آپ انشاءاللہ اس دنیا میں اور آخرت میں سفلتا پائیں۔ میں آپ سے ملنا چاہتا ہوں، مل سکتا ہوں؟ ضرور آپ آ سکتے، میں آپ کو انشاءاللہ ترجمہ بھی آپ کو انشاءاللہ دوں گا۔ فانوس بن کے جس کی حفاظت ہوا کرے، وہ شمع کیا بجھے جسے روشن خدا کرے۔ مائک نمبر 5 میں کوئی نان مسلم بہن ہوں تو سوال کریں۔ السلام علیکم، میرا نام سنگیتا ہے۔ میرے شوہر نے اسلام قبول کیے، میں ہندو ہوں، تو انہوں نے مجھے اسلام کے بارے میں سب کچھ بتایا، اور مجھے قرآن کی کتاب لا کے دی، اور میں نے اسے عمل کیا کہ اللہ ایک ہے اور مورتی پوجا غلط ہے، تو میں نے اسلام قبول کی، اور مجھے اسلام قبول کرنا ہے۔ ماشاءاللہ، آج لگتا ہے جو شوہر کے بیویاں غیر مسلم تھی، آج اللہ تعالیٰ انہیں ہدایت دے رہا ہے، اور شروع میں جو کرائٹیریا ہے لوگ اسے خود دہرا رہے۔ بہن، میں پھر سے آپ سے پوچھنا چاہتا ہوں، آپ مانتے ہیں کہ خدا ایک ہے؟ ہاں آپ مانتے ہیں کہ خدا کے علاوہ کوئی معبود نہیں؟ جی ہاں۔ آپ مانتے ہیں کہ بت پرستی غلط ہے؟ ہاں مورتی پوجا غلط ہے؟ غلط ہے۔ آپ مانتے ہیں کہ محمد صلی اللہ علیہ وسلم آخری پیغمبر ہے؟ جی ہاں۔ ماشاءاللہ،
آپ کو کوئی بھی اسلام قبول کرنے کی زبردستی کر رہا ہے؟ जी नहीं, بہن آپ کی کتنے سال پہلے شادی ہوئی؟ मेरी शादी को 15 साल हुए। ماشاء اللہ 15 سال سے شوہر آپ کے ساتھ کوشش کر رہے ہیں हाँ کہ آپ कोशिश ماشاء हाँ اللہ 15 سال کے بعد اس کی کوشش کا آج آپ کو پھل نظر آ رہا ہے کہ اکیلے میں نہیں سارے مجمع میں لاکھوں کے مجمع کے سامنے آپ شہادت دینا چاہتی ہے. انشاءاللہ میں عربی میں کہوں گا اور آپ اسے دہرائیے. آپ کو کوئی بھی زبردستی کر رہا ہے اسلام قبول کرنے کے لیے؟ जी नहीं, کوئی بھی زبردستی نہیں, کوئی بھی دباؤ नहीं नहीं, آپ किसी کے का दबाव नहीं। آپ کے شوہر کی طرف سے کوئی دباؤ जी नहीं, آپ کو کوئی وارننگ نہیں دی آپ کے شوہر نے نا؟ जी नहीं, کوئی وارننگ نہیں. मैं अपने माशाल्लाह। मर्जी से इस्लाम कबूल करना चाहती हूँ। ماشاءاللہ میں عربی میں کہوں گا اور آپ اسے دہرائیے. اشہدو अशहदु اللہ अल्लाह الہ इलाहा الا اللہ इल्लल्लाह واشہدو व अशहदु ان अन्ना محمدن मोहम्मदन عبدہ अब्दहु ورسولہ. व रसूलु। میں شہادت دیتی ہوں मैं शहादत देती हूँ کہ कि اللہ کے علاوہ अल्लाह के अलावा کوئی معبود نہیں कोई मामूद नहीं اور और محمد मोहम्मद صلی اللہ सल्लल्लाहु علیہ وسلم अलैहि वसल्लम اس کے उसके پیغمبر पैगंबर اور بندے ہیں. और बंदे हैं। ماشاءاللہ مسلمان ہو چکی ہے اور اللہ آپ کو جزائے خیر دے. اور میں دعا کرتا ہوں کہ آپ اسلام کے بارے میں اور پڑھیے, قرآن مجید کا ترجمہ پڑھیے اور اس کے اوپر عمل کیجیے. قرآن مجید انسانیت کے لیے سب سے بہترین کتاب دنیا میں ہے. ساری دنیا میں سب سے بہترین کتاب ہے قرآن مجید ہدایت کے لیے. آپ اس کا ترجمہ پڑھیے اور اس کے اوپر عمل کے لیے انشاءاللہ میں دعا کروں گا کہ اللہ آپ کو عز جہاں اور آخرت میں بھی انشاءاللہ جنت فرمائیں انشاءاللہ. اور میرا ایک سوال ہے جی ہاں تاکہ میں اسلام قبول کی ہوں تو مجھے اسلام کے طریقے نکاح کرنا پڑے گا کیا؟ بہن کا اہم سوال ہے کہ ایک نے اسلام قبول کر چکے ہیں تو کیا اسلام کے طریقے سے نکاح کرنے پڑے گا؟ بے شک, کیونکہ پہلے آپ نے کیسے نکاح کیا میں جانتا نہیں ہوں, لیکن اگر صحیح طریقے سے جس طریقے سے نکاح کرنا چاہیے نہیں کیا آپ کو کرنا پڑے گا. اور ایک چیز ضرورت ہے, آپ کے شوہر ہونے والے شوہر یا شوہر کو مہر دینے پڑے گا. آپ کا فائدہ ہے, آپ کا فائدہ ہے. آپ مہر پوچھ سکتی ہے کہ آپ کے شوہر یا آپ کے ہونے والے شوہر سے کہ مجھے 1 لاکھ مہر جو ہو سکتا ہے. آپ 2 لاکھ پوچھ سکتی ہے, مجھے پتہ نہیں کیا طاقت ہے آپ کے شوہر کی. 5 لاکھ بھی پوچھ سکتی ہے, مہر پوچھ سکتی ہے. یہ آپ کا حق ہے کیونکہ قرآن مجید میں اللہ تعالیٰ فرماتے ہیں سورہ نساء میں سورہ نمبر 4 آیت نمبر 4 کہ شادی کے وقت اپنی ہونے والی بیوی کو ایک تحفہ دو جسے کہتے ہیں مہر. مہر شادی کے لیے نکاح کے لیے فرض ہے اور آپ کو اسلامی طریقے سے شادی کرنے پڑے گا. اور انشاءاللہ کوشش کرو کہ جتنی بھی آپ جانکاری رکھتے اسلام کے بارے میں اس کے لحاظ سے آپ اور آپ کے شوہر اس کے اوپر انشاءاللہ اپنی زندگی بسر کریں. ہوپ ڈانس تو کوشچن. مائک نمبر 2 میں جو بھائی کھڑے ہیں وہ سوال کیجیے. میرا نام وجے سونی ہے. میں مدھیہ پردیش MP سے آیا ہوں. ایک چھوٹا سا کام کرتا ہوں یہاں اور میں نے سنا کہ یہاں ذاکر کا پروگرام ہو رہا ہے. میرے اندر ایسا کچھ بھی نہیں ہے. میں مانتا ہوں کہ خدا اللہ پاک ایک ہے, ایشور ایک ہے. قرآن بائبل ہر جتنے بھی مذہب کبھی کسی کو غلط راہ نہیں دکھاتے, پھر بھی انسان بھٹکتا ہے. کیوں؟ آج لوگوں کو بیماریاں ہو رہی, ٹرین سے جا رہے ہیں, گرتے ہیں, مرتے ہیں, بیماریاں, اندھے لنگڑے لولے. کیوں؟ ایسی کیا کمی ہے؟ اللہ پاک سے ہم کو دعا کرنا چاہیے کہ ہمیں اللہ پاک ایک نیک انسان بنائے اور دنیا میں رہنا چاہیے. پھر بھی ایسا کیوں؟ بھائی صاحب کا سوال ہے جو مانتے ہیں کہ اللہ سبحانہ تعالیٰ ایک ہے اور وہ کہتے ہیں کہ بائبل, قرآن, وید یہ سب مذہب کی کتابیں صحیح چیز سکھاتے, پھر بھی انسان بھٹکتا کیوں؟ یہ کہنا کہ ساری مذہبی کتاب جو آج موجود ہے صحیح کہتی ہے, میں اس بات کو نہیں مانتا. میں ایک طالب علم ہوں, میں بائبل پڑھ چکا ہوں, وید پڑھ چکا ہوں, گیتا پڑھ چکا ہوں اور قرآن مجید بھی پڑھ چکا ہوں. قرآن کے علاوہ جتنی دیگر مذاہب کی کتاب ہے ان سالوں میں ان میں ملاوٹ ہو چکی ہے. بائبل کے اسکالرس کہتے ہیں کہ بائبل ہیز بین کرپٹڈ, اٹ ہیز بین کنکاکٹڈ, اٹ ہیز بین فیبریکیٹڈ. تو کچھ چیز لیکن بائبل میں اب بھی صحیح ہے, کچھ چیز صحیح ہے, کچھ چیز غلط ہے. بائبل میں کتنی ان سائنٹیفک چیزیں ہیں,
खाली आप पहली बुक पढ़ेंगे जेनेसिस चैप्टर नंबर 1, उसी के अंदर आपको कई अनसाइंटिफिक चीज मिलेंगी। इसमें लिखा है बुक ऑफ जेनेसिस चैप्टर नंबर 1 वर्ष नंबर 16 में कि खुदा ने 2 बॉडीज बनाए, 2 लाइट देने के बॉडीज बनाए जो रोशनी देती है। सूरज जो दिन में रोशनी देता है, चांद जो रात में रोशनी देता है। आज की साइंस कहती है कि चांद की खुद की रोशनी है ही नहीं, वो रिफ्लेक्टेड लाइट है। उसका मतलब बाइबल के अंदर खुदा ने गलती की? नहीं, इसमें इंसान ने मिलावट की। और ऐसे में सैकड़ों मिसाल दे सकता हूँ, वक्त की किल्लत होने की वजह से नहीं देना चाहता हूँ। इसी तरीके से वेद में भी मिलावट है, ओल्ड टेस्टामेंट में मिलावट है, न्यू टेस्टामेंट में। कुरान एक वाहिद मजहबी किताब है जो 1400 साल के बाद भी माशाअल्लाह पाक है, क्योंकि अल्लाह सुब्हानहू व तआला फरमाते कुरान मजीद में सूरह हिजर सूरह नंबर 15 आयत नंबर 9 में कि मैंने ये कुरान नाजिल किया हूँ और मैं इसकी हिफाजत करूँगा। मतलब जितनी मजहबी किताब पहले आए वो सिर्फ एक वक्त के लिए थी, इसीलिए खुदा ने उसे अहम नहीं समझा कि उसे महफूज रखे, क्योंकि कुरान मजीद इंसानियत के लिए आखिरी पैगाम है। अल्लाह ताला खुद अपने आप पे लेते हैं और कहते हैं कि इस किताब में कोई भी मिलावट नहीं कर सकता। वो इस किताब के ज़रिए अगर आप पढ़ेंगे तो कभी भी भटक नहीं सकते। पढ़ने के बाद अगर उस पर अमल करेंगे तो कभी भी नहीं भटक सकते। पढ़ने के बाद उसके ऊपर अमल नहीं करेंगे तो भटक सकते हैं। आप पूछते क्यों इंसान भटकते? क्योंकि इंसान की फितरत है। इंसान को अल्लाह सुब्हानहू व तआला ने फ्री विल दिया है। फ्री विल मतलब आपको इजाज़त दी है कि आप अल्लाह की बात को माने और चाहे तो न माने। बाकी जितनी अल्लाह की मखलूक़ात है, ऑल द क्रिएशन, यू हैव गॉट नो फ्री विल एक्सेप्ट फॉर जिन एंड इंसान। इंसान और जिन को छोड़ के बाकी क्रिएशन को कोई भी फ्री विल नहीं है। इंसान अल्लाह की सबसे बेहतरीन क्रिएशन है, जिसमें अल्लाह ताला फरमाते कि इंसान चाहे तो अल्लाह के अहकामात पे अमल कर सकता है, चाहे तो नहीं कर सकता है। अगर आप अमल करेंगे तो आप फरिश्ते से भी ऊंचे, क्योंकि फरिश्ते को कोई इजाज़त नहीं अल्लाह के खिलाफ जाने के लिए। जो अल्लाह बोलता मानते। अगर आपके पास फ्री विल होने के बाद आप अल्लाह की बात मानते तो आप फरिश्ते से भी ऊंचे हैं। अगर नहीं मानेंगे तो आप फिर शैतान जैसे बन जाते हैं। तो ये इम्तिहान है। आप मुझे पूछ रहे हैं कि एग्जामिनेशन में टीचर कुछ लोग को फेल क्यों करती है? नहीं, एक्चुअली जो आप बोल रहे हैं, मैं ये बोल रहा हूँ, आज की डेट में हज़ारों लोग डेली मरते हैं और हज़ारों बीमारियाँ पैदा होती हैं। और जन्मांतरों से हमको कुरान है, उस शिक्षा दी जाती, फिर भी लोग अमल क्यों नहीं करते? भाई साहब ने पूछा हज़ारों लोग मर रहे, भाई साहब उससे ज़्यादा लोग पैदा हो रहे। हज़ारों लोग मर रहे, उससे ज़्यादा लोग पैदा हो रहे हैं। पैदा हो रहे हैं ना। मरने से आप जहन्नम में नहीं जाएंगे। मरना मतलब इम्तिहान का टाइम घंटी बच गई। इंसान एक भाई साहब, हाँ, आप सवाल कह रहे, मुझे जवाब देना। बाकी लोग भी ठहरे हुए। जी जी, आप अगर सवाल पे सवाल पूछते जाएंगे तो बाकी लोग को वक्त नहीं मिलेगा। जी उसूल है क्या, एक सवाल पूछना, मैं आपको 2 की इजाज़त दिया, 3 की दी। आप अगर बहस करने लगेंगे तो मुश्किल हो जाएंगी। नहीं, बहस नहीं कर रहा। नहीं, क्योंकि ये सवाल जो आपका सेशन है, आप जो सवाल के उसका जवाब नहीं सुने, दूसरा सवाल पूछ रहे। आपने पूछा कि हज़ारों लोग मर रहे, तो मैं कह रहा हूँ कि हज़ारों लोग पैदा भी हो रहे, फिर भी पॉपुलेशन का प्रॉब्लम है। हज़ारों बीमारियाँ पैदा हो रही हैं। अब बीमारी से अगर अल्लाह की इबादत करेंगे, कुरान के मुताबिक चलेंगे तो क्यों बीमारी फैलेगी? लोग क्यों नहीं करते? आज इस्लाम भाइयों में कितने लोग हैं जो दरगाह पे जाते हैं, दरगाह को खुदा मानते हैं। भाई साहब ने कहा कि बहुत से लोग बीमार हो रहे। बीमारी 2 किस्म की होती है। आप एक मिनट, ये जैसे इस्लाम में हमारे भाई हैं और कितने सारे भाई हैं, कितने लोग खुदा अल्लाह पाक को मानते हैं। ये सत्य बात है, ये मैं भी मानता हूँ। हर इंसान को अमल करना चाहिए। आज इस्लाम को मैं भी मानता हूँ। भाई साहब, आपके आखिरी सवाल का जवाब दूंगा। आप बोलते बहुत से लोग बीमार 2 किस्म के होते हैं। एक होती जिस्मानी बीमारी, एक होती रूहानी बीमारी। जिस्मानी बीमारी के वजह से कोई भी जन्म में नहीं जाएगा। बीमार होना इंसान की फितरत है, नॉर्मल, कुछ गलत बात नहीं। बीमार होना का मतलब नहीं कि आप जन्नत में नहीं जा सकते, लेकिन रूहानी बीमारी होंगी तो प्रॉब्लम है। बहुत से लोग कहते अपने आप को मुसलमान, अगर शिर्क करते तो उसे जन्नत नहीं मिलेंगी। मैं आपसे पूछना चाहता हूँ, बाकी लोगों को छोड़ो, आप एक खुदा में मानते? खुदा को मानता हूँ। आप बुत परस्ती को गलत समझते हैं, सही समझते? गलत है ना वो।
आप मानते हैं कि मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आखिरी पैगंबर है, अभी खुदा तो एक है, अभी अल्लाह ताला कितने पैगंबर भेजता है ये मैं भी नहीं जानता। लेकिन मुझे ईमान रखना पड़ेगा जितने पैगंबर हैं वो सही है, और आखिरी पैगंबर पे तो ईमान रखना पड़ेगा। मैं भी नाम नहीं जानता हूँ जितने पैगंबर हैं। मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाते कि इस ज़मीन पे 1,24,000 पैगंबर है, नाम से सिर्फ 25 का जिक्र है कुरान मजीद में। मैं उन पे ईमान लाता हूँ, लेकिन अमल करता हूँ आखिरी पैगंबर की सुन्नत और सीरा पे। मैं पूछना चाहता हूँ, आप मानते हैं कि मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आखिरी पैगंबर है? मैं मानता हूँ पैगंबर हज़रत मोहम्मद साहब के जो कुरान में लिखा हुआ है लोगों को अमल करना चाहिए, मेरे को भी अमल करना लोगों को चाहिए। छोड़ो, आप अमल मैं- करने को तैयार है? मैं कोशिश करता हूँ अब चलने की। बिल्कुल सही, कोशिश करो। अमल में ऊंच नीच चलेगा, कोशिश करते क्या आप? कोशिश करता हूँ। आप मानते खुदा एक है? खुदा एक है। आप मानते बुत परस्ती गलत है? हाँ गलत है। आप मानते मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आखिरी पैगंबर है? खुदा एक है। आज मैं इस्लाम कबूल करूँ, आपके मैंने कलमे कबूल किया, पर अगर मैं गलत करूँगा तो गलत है ना, खुदा भी गलत कहेगा। यही सवाल मुझे एक शख्स ने पहले पूछा था। अगर मैं इस्लाम कबूल करूँ, मुसलमान बनूं और कुछ गलती करूँगा तो गलती मैं नहीं, ये इंसान है। हाँ मालूम है, अबे मैं भी गलती करता हूँ। मैं पहले कह चुका हूँ कि ये डॉक्टर जाकिर नाइक, मैं ये नहीं कहता कि मैं 100% सारी बातों पे अमल करता हूँ इस्लाम की। मैं ये नहीं कहता कि 100% मैं पक्का मुसलमान हूँ। मैं कोशिश करता हूँ। ये इंसान गलती का पुतला है, इंसान गलती करेगा ही। अल्लाह के मेहरबानी के बिना, अगर अल्लाह मेहरबान नहीं है तो कोई भी इंसान जन्नत में नहीं जा सकता, ना तुम ना मैं। आप समझ रहे? जी। गलती करे प्रॉब्लम नहीं, लेकिन सबसे अहम गलती से दूर रहो, बुत परस्ती। आप बुत परस्ती से दूर रह सकते? कोई नहीं बच सकता उससे। बुत परस्ती से मैं बचाऊं, आप बचना चाहेंगे? बुत परस्ती कैसे आप बचे हैं? बुत परस्ती मतलब आइडल वर्शिप, मूर्ति पूजा। मैं मूर्ति पूजा से बचा हुआ हूँ। बस, आप मूर्ति पूजा से बचना चाहेंगे? आप बचे ना मूर्ति पूजा से? खुदा, आप वादा देते जिंदगी में मूर्ति पूजा नहीं करेंगे? खुदा को मानता हूँ, अल्लाह पाक को, निराकार है, उसका कोई आकार नहीं है। मूर्ति पूजा लोग करते हैं, लोगों की आस्था बढ़ती है, करने दो, जो करते हैं करते हैं। आप करते? मैं खुदा को मानता हूँ, दरगाह पे भी जाता हूँ, मंदिर पे भी जाता हूँ। कोई जाना कोई गलत नहीं है। गलत जगह पे जाना गलत है, सही जगह पे जाना सही है। आपको अगर अल्लाह की इबादत करना है तो जाइए मस्जिद में। मस्जिद मतलब सिजदा की जगह, जहाँ नमाज पढ़ी जाती है, उस जगह को क्या कहते हैं? मस्जिद। आप मस्जिद जाओ, वो सही जगह है। मस्जिद जाके अल्लाह की इबादत करो, वो सही है। उसके अलावा आप गलत जगह जाएंगे तो आप सही रास्ता नहीं पाएंगे। इसीलिए मैं कहता हूँ आपको सिर्फ अल्लाह की इबादत करना चाहिए, मूर्ति पूजा नहीं करना चाहिए, और अल्लाह के पैगंबर पे मानना चाहिए। अगर आप 3 चीज़ पे मानते कि खुदा एक है, उसके अलावा कोई माबूद नहीं है, और मूर्ति पूजा गलत है, और मानते हैं कि मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पैगंबर है, तो आप इस्लाम के रिलीजन में दाखिल हो सकते। अमल आस्ते आस्ते आएगा, अमल आस्ते आस्ते आएगा। ज़रूरी नहीं आज आपने इस्लाम कबूल किया तो 100% मुस्लिम होंगे। 100% होना मेरे बस में भी नहीं है। हमें कोशिश करना चाहिए, धीरे धीरे 50%, 60%, 70%, जितना हो सके उतना बेहतर है। लेकिन पहले दाखिला तो लेना चाहिए। आप स्कूल में पहले दाखिल तो लो। उस खुदा पाक के हमारे दिल में, लोग कहते हैं रूह जो अजय अमर है वो कभी मर नहीं सकती, नापाक नहीं हो सकती, और वो चीज़ अपने अंदर है, उसके एक अंश है हम लोग, जिसको कभी देखा नहीं है किसी ने। खुदा को देखने की ज़रूरत नहीं, खुदा के अहकामात पे अमल करने की ज़रूरत है। जी। खुदा की ताकत देखो, खुदा का पावर देखो, वही काफ़ी है। खुदा को खुद देखना ज़रूरी नहीं है। आप अगर एक खुदा में मानते, बुत परस्ती नहीं करते, और पैगम्बर में मानते मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, वो काफ़ी है शुरू होने के लिए। फिर उनके अहकामात पे कुरान पढ़िए, अमल कीजिए, बाद में आएगा। आप एडमिशन लेना चाहते? मैं खुदा को, अल्लाह पाक को मानता हूँ और मानता रहूँगा, पर मैं ये नहीं सोचता कि मतलब अभी आपके बोलने से मैं मानता हूँ कि आप सही बोल रहे हैं, कोई गलत नहीं है, पर मेरा दिल एक्चुअली बोल रहा है कि खुदा निराकार है, उसको दिल से पुकारो, वो है। और लोगों को यहाँ से इस कैंपस जाने के बाद लोग सोचेंगे कि गलत बोला, अच्छा बोला, लोग उसमें खूबियाँ निकालेंगे, और जो सही है वो अल्लाह ताला की बात को समझेगा। और यहाँ से कितने हज़ारों लोग हैं और लाइव टेलीकास्ट आज टीवी पे देख रहे हैं,
उन सभी से गुजारिश करूँगा कि उस अल्लाह पाक निराकार ईश्वर पे अमल करें, ना कि एक दूसरे की बुराई करें। और आपसे भी मैं ये चाहता हूँ, दरख्वास्त चाहता हूँ कि आप बहुत बड़े हैं एज में और मैं आपसे बहुत छोटा हूँ और ज्ञान में भी आप मेरे से काफ़ी बड़े हैं, पर एक मैं मूर्ख बालक हूँ। और मैं यही जानता हूँ कि खुदा अल्लाह पाक एक है। लोगों को सिर्फ ईमान रखना चाहिए, इंसानियत रखना चाहिए और उस खुदा अल्लाह पाक को राह में चलना चाहिए, कोशिश करना चाहिए। भाई साहब कहते खुदा है कि मैं दुआ करूँगा अल्लाह ताला आपको और हिदायत दे। जब आपके दिल से आप मान लेंगे कि मज़हब सही आप कर सकते हैं, अभी आप अगर उससे संतुष्ट नहीं है तो मैं बिल्कुल नहीं कहूँगा कि आप इस्लाम कबूल करें। और पढ़िए कुरान मजीद के बारे में, जब आप लोग को बोल रहे खुदा एक है आप कबूल कर रहे क्या नहीं, वो आप जाने और आपका खुदा जाने। मैं दुआ करता हूँ अल्लाह से आपको हिदायत दे। मैं चाहूँगा कि कोई वॉलंटियर अगर इसको कुरान मजीद का तर्जुमा देख सके उसको पढ़िए, और कुछ अगर परेशानी पेश है कुरान मजीद के बारे में आप मुझे इंशाल्लाह डोगरी में आके सवाल कर सकते हैं। नहीं, कुरान में कोई गलत नहीं लिखा हुआ है।